मोर भाई कथा पचरछ तो मोर भाई थिले शशि अर्थ जह्न जह्न रे समस्ते आमे जदि पुनी दिने देखमा बेले गोल ही करी चका जह्न थाए आ से चका जह्न रे गुटे कला दागर चिन्ह रहे से कला दाग के कला दाग के इंग्लिश में कहनी चाहिए सुण सुजने देई मन पुराण अटे ज्ञान कुमुद पर्वत रे सदा करुथिला जे वासस्थान ठेकुआ के शशा शशा कहसी वन बेले अरण्य के जंगल के वन कहा जैसे से जंगल नाम है कुमुद वन तो से वन रे से ठेकुआटा रही थाए आगो चैत्रा मासर जे जान प्रोसानी मनते शशा रोशनी मनते शशा पूर्ण पोखरी तुझे से खुजिला आतुर होई दिन गला मास जदि आसी जीवा एते खरा एते कथा ग्रीष्म खरा हेबा आमे भट्टा को बाहरी नहीं पारो 9 टोपा लागला न 10 टोपा लागला न बोली करे आमे जिन विचार कस हमर भाषा रे कहस ठीक संता खरा मासर कथा ठेकुआ के अरण्य रे शोष लागला तो पानी पीवा पई से बाहरी देखु छी खरा रे से बाहरी नहीं पड़े तार शक्ति नहीं खेटु छी खरा के जनता होचे जे भाटा के बाहरी गले काले जली भेल जी बोली डरर मारे से लुची कर रही जाई छी आगो संध्या काल रे जे जानो चंद्र को देखी शशा पूर्ण सरबर मन भाविला चंद्र पछे पछे गला संध्या रात्रि हो गला चंद्रदेव उदय हेले पूरा पुनी दिन गोल होकर जिते बेले उदय हो चल ठेकुआ भावला जे इटा गोटे मोर पाई गोटे सरोवर पोखरीटे इथिर पानी पीले जेकर मोर तृषा मेटबा भाई तो जिते बेले चंद्र जो चंद्र पछे पछे शशा बेले से ठेकुआ भी कूदे जाइए दौड़ू छे जे चंद्र तो ऊपर थी वाले चंद्र को कना पहुँचे पारवा एंता जो सकाल पाई गला किंतु चंद्र के से भेट नहीं पाएला आ से ठेकुआर मृत्यु होला हाँ शोष करी चंद्र पाई तार मृत्यु हो गला आग जमल करू जमदूत होइले से थारे प्रस्तुत जमलु कंकु ताकु नेले चित्रगुप्त ताप कहिले
मृत्यु हो जाइए हाँ। जमदूत मैंने आसिक ताको तार आत्मा टाको नहीं गले नहीं गले तो जम लोक पहुंची जाइए ठेकुआ तार आत्मा तो चित्रगुप्त खड़ी पांजे देखिक कहले खड़ी पानी देखो बोले क्या क्या पाप कर क्या पाप करिছে किन पुण्य करছে हिसाब तांकर किताब। पूंजी का देखले हाँ तो देखी देले जे आउ 7 वर्ष से ठेकुआर जीवार थिला तन आयुष अच्छे आयुष थिला तन तो 7 वर्ष हेला परे से 7 वर्ष आगर से मृत्यु हो जाइए ओहो इटा अपमृत्यु बेला शोषर कारण लागि किए ताको मारी बोले जम पचर छन चित्रगुप्त को तो पानी पीवा पाई गुटे चंद्र को देखी देखी गले आ पानी रो तृषा ऊपर तार मृत्यु हो गला मृत्यु हो गला ठीक अच्छे समस्तंकर भूलिसी ई आत्मा के नी करे पुणी थरे ठेकुआर देहरे भरी दिया भर दे तो जमदूत मैंने कहले प्रभु आमे जेते बेले गलु हां से ठेकुआर देहटा को कीट पतंग चेरे चेरगुल चील पक्षी सब खाई कर नष्ट कर देले सड़ी गला तार शरीर आउ नहीं न खाली केवल आत्मा तार खाली। आत्मा टाको आमे आनी कर आसी तो कहा पई मृत्यु होइछे चंद्रंकर पई ही मृत्यु होइछे। मृत्यु ହେଇଛି ଚନ୍ଦ୍ର तो ई मृत्युर दायी होछन ଚନ୍ଦ୍ର चंद्र ଏକା ଦାୟିତ୍ୱ चंद्रदेव ही तांकर आत्मा को से रखबे निजे भाई ହଁ तो सही समय चंद्र पाखे तो कली कज्जा लागी नहीं पारन जम देवता नहीं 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 ब्रह्मांकर पास के पहुंची गले तो ब्रह्मा को सब कथा कहले हाँ। एंता एंता कथा चंद्र के पानी पीवा पई जीथिला तु ससुर रे ससा आ चंद्र पाई मृत्यु हो जाइछि ठीक अछि आज ठारू ई ठेकुआर आत्मा को चंद्र एखा रखी पारबे भाई तो तेणु कारण रो चंद्रदेव से ठेकुआ को ठेकुआ बोइले। रखी छन आ सेटा होछि ठेकुआर आत्मा चिन्ह वर्ण आज पर्यंत चंद्रंकर देहरे जिन कला दागटा लागि छी सेटा ठेकुआ चिन्ह सेटा हला ठेकुआ बुझी पारुछ हाँ। तो ससा अर्थ हैला ठेकुआ क अर्थ हैला चिन्ह तेणु करी कर ताको शशांक बोली कर मध्य चंद्र को कहा कहा जाय जाए आगो मार्कंड्य पुराण प्रमाण सुन सुन हे साधुगण परि पुराणर ज्ञान बुझाई कहिनी शुण लक्ष्मीकर भाई शशि बोले जन्म उपर गोटे कला दाग रही से ठेकुआ चिन्ह बोलिक कह ठेकुआर आत्माटा आज पर्यंत अमर होकर चंद्र रही शशांक बोलिक कह राधा बोली मते माई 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 बोली के डाको छ ए मा तुम इटा तुमे के बाबू सखा तुमर भंजाई छन बोलबो सखा जो ए मा सदा परे तमर गंजाई छ गंजा नहीं भंजा केनवा से छन तमर कुबी बेराडे अछन गो जीवा के पड़बा का ओ जीवा के पड़बा कुबी बार नहीं मुग बार पोचाड़ो छ तमर एक कुलक मुग ठंडा लागु छी जो पीला वा मोर हाथ के तो गो काटा है टिटला कर फिर थरे फेरी गला बलांगीर अरे
नहीं करना बाबू गो ये তুমি কে আসিছ গো तोर मां তোর মানে তোমার মেসি মোর মাউসী हां মাউসী मते जानसो बे हाँ। तुम नागाटी कह মো নাগা हां মন না কহলে শ্রী কৃষ্ণচন্দ্র श्री कुकुर चंद्र এ মা বাবুর না কৃষ্ণচন্দ্র পুতার মোর না 15-14 নেনে को 14-15 ए बाबू হ্যাঁ হ্যাঁ तमर मां बापा ना दिके कहत तो মোর মা বাপা না हां हां মোর বাপা হেলে নন্দ রাজা আর মা হেলে যশোদা গো তার মান পলসদা গো नंद राजा और जसोदा হ্যাঁ হ্যাঁ तुम किनो आछो মুই আসিছ গো গোপপুরু আর মুই আইছে গো আম ঘরু 9:30 बजे बाहर নি মুই नर बा किन्नर মোর মামু ঘর কে আইছে গো तमे नर ना नारी মু নর बाल धरिछ ভালো দেখতে এটা মুই এবে ধনির অবতার নুছন গো बाबू ए बहु से पिला तमर भंजा आसी छन बागरी बा किन भंजालो से जसोदा रानी पिला नहीं के गो কে হে তোর সে মুসা ओ से कोलियाटा गो बुटीटा कृष्ण ल हां हे मोर भंजा आसी छन তুমি জানিথিব তুমি তো বেশি সমস্যা তোমার ফের তোমার তার মেসি ফের হে গো পিলা হ্যাঁ হ্যাঁ চন্দন মখেই মখেই হরি হো ই চন্দন মখেই মখেই হরি হো মোর চন্দন কাঠ মোর গলা নসরি কুঞ্জ বিহারী মোর বয়সী ধারী কাহালা যে তোর ননি গো জোছে তুতুরি শীতল শীত কেনটা করছে রে গাড়সা কাহেলা যে কলা কান গো দেল পাশিরি ই চন্দন মখেই মখেই হরি হো চন্দন মখেই মখেই হরি হো ই মো চন্দন কাট মোর লান সারি কুঞ্জ বিহারী বয়স ধরে ভাগবত কথা মতে গো সহবিচারী কুঞ্জ বিহারী বয়স ধারী ভাগবত কথা মতে গো বাবু হ্যাঁ হ্যাঁ তোমার তুন্ডারু কুহলা বাহারিছে কোলা বাহারুছি বলে তার পেট ভিতরে গ্যাস আছে কিনি পুতা সব করতি না নাই মু আমার দিনে বাহার মোর দিকে আর জিতলাটা বাহারুছে এ মা তোর ঘনা ফের বড় দি আছে কিনি সেটা দেখি করি না আর। চুয়ে খেয়ে করে উড়ু জানি করে পোয়াল করে আমার ছোট লোক করতে ছোট হবা দেখ বাপু তোমাতে তো আর বাহাবার কথা গো আকাশ বাহিনী বলে এ মা এটা ইচন কাজ করে আসি এ এ পিলা ভাগবতর কথাটা মতে বুঝি করে কহ। ভাগবত কথা হুম। ভাগবত কাই যে হেনা হ্যাঁ আর শ্রীমদ ভাগবত কাই যে হেনা আমার হিন্দু ধর্মরে ସବୁଠାରୁ বড় পুরাণ হচ্ছে ভাগবত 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 জগন্নাথ দাস কহিলে রুচু ন রুচু খাও পিতা পিতা জাণ ন জাণ পঢ় গীতা গীতা আমার তুଣ୍ଡকে ভাল লাগু অবা নেই লাগু
ଆମେ ମାସକୁ ସପ୍ତାହକୁ ଥରେ ମଧ୍ୟ ପିତା ଶାଗ ଖାଇବ ବୋଲି କବି ପ୍ରମାଣ ଦେଲେ হয় ରୋଗ ବ୍ୟାଧି ସବୁ ଖଣ୍ଡନ ହେବା ବୋଲି হয় ଯଦି ଆମେ ଜାଣୁ ଅବା ନେଇ ଜାଣୁ ଭାଗବତ ଜିନ୍ ଜାଗାରେ ପଢ଼ି ନେଇ ଜାଣିଲେ ମଧ୍ୟ ଶୁଣିକରି ମଧ୍ୟ ମୁକ୍ତି ପାଇମା মুক্তি ଏଡ଼େ ବଡ଼ ପୁରାଣ ହେଉଛି ଭାଗବତ ଭାଗବତ। ସବୁ ପୁରାଣକୁ କାଟିକରି ଭାଗବତ ବନିଛି ତ ତାଙ୍କୁ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ବୋଲିକରି କାହିଁକି ତୁଳନା କଲେ କବି ମଦ ସଙ୍ଗେ କାହିଁକି ତୁଳନା କଲେ ମଦ ଶ୍ରୀମଦ ମଦ ସଙ୍ଗେ କାହିଁକି ତୁଳନା କରାଯାଇଛି ହଁ ଯେ ଭାଗବତର କଥା କହିବା ଲାଗି ମତେ ଏଟା କହିଲ ହଁ କপিଲେ ମାଇ ଗো কম সে কম ভঞ্জাণে বলি করে আলিঙ্গন করথিত গো ধন ঘরকে টিকে নেই থিত কুলে টিকে বসাই থিত দহি লবণী সর দিকে দেই থিত খাইবা লাগি চুমা চুমে গুটি দেই থিত তারপরে জানা পদরে থিলে কইতি তু পরালিঙ্গ হচ্ছে বন্ধুকু বসাই আসো না ঠেঙ্গা মারন্তি না কে কান तुमके আসে নাই সর্বা আর কথাটি পদরে দেলি जी तुम्हें दिन बेले आसती तो किनको तुमको दिन संस्कार करती तुम दिन पिढ़ाती बसेती तुम দিবারে আসিছে গো মাই দিবারে नहीं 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 हैप्पी बेरे नहीं चले तो यहाँ ते मुई आ बोली कर उठी कर छेरा पेंदेला लेके होचे मते अलगा लोक घर के जीव ते मार खाई कर पीर बजानी মই দিবারে আসিছে গো মাই নিশিরে নাহি যেই কথা কহলে ঘরকে নেব हां সতে तुमको ত্রিবাল সতে नहीं तुम आगो कहते আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনব মাই আগো ভাগবত কথা দেবী বুঝাই শুনুথাও মন দেই রাধমাই শুনিবে পণ্ডিত ভাই শুনিবে পণ্ডিত ভাই গো কিশোরী শুনিবে শুনিবে পণ্ডিত ভাই গো মাই গো আগো ভাবছরু ভক্তি জন্মিলা গরু গুরু কল্যাণ উদয় হেলা বরু রাজ্য হইলা যাত তরু তত্ত্ব গুণ হেলা সত গো শুনো আগো প্রাণ মিত্র দেখ ভাগবত কুইজে রহিছি 96 পৃষ্ঠা সত্য গো মিত বিবিশ্বর লেখে গীত কি রাধা মাই ভাগবত চারিটা অক্ষরে চারিটা তত্ত্ব আছে ভা অক্ষরে ভক্তি জন্মি থিলা जन्मी थिला গরু জ্ঞান ज्ञान গরু ব্রহ্ম হারু ভাঙ্গ জন্মলা তোরে হেলা তত্ত্ব নাই সখা ভক্তি জন্ম তো মাই গো অনেক পুরাণ পড়িব সাঙ্গে সাঙ্গ বুঝি পারব তুমি हां কিন্তু ভাগবত পড়ভাটা আউ তার তত্ত্ব বুঝভাটা পড়ছে पड़सी কেনতা ভাবরে भागवतर गोटे तत्व হ হ আহারে ভালো মন্দ নাহি যে স্থানে যেমন তো মিলে भागवत कहे ভাগবত পড়ি দেলে সেন্তা বুঝবেলো কিন্তু সে জায়গায় কানা আছে তত্ত্ব আছে काना আছে আহারে ভাল মন্দ নাহি মানে ভাল ভাল জিনিসটা বাছি করে খ খরাপ জিনিস সেতকি নাই খ বলি মন্দটা নেই খাবেলে ওরা পিটা ইয়ামু গুটকা আচ্ছা এটা গোটে তত্ত্ব দেখো বর্তমান সিগারেট রে লেখা হইছে কা বলি লেখা হইছে স্মোকিং টু ডেঞ্জারাস টু হেলথ মানে এইটা হলা তোম দেহ পাই হানিকারক কিন্তু সেটা পড়ি করবি মানব জানি করবি পিয়া হচ্ছে হচ্ছে আউ গোটে কানা আছে মদ পিলে भी তোর দেহ ক্ষতি হেবা বাবু ক্যান্সার হবা কিন্তু সেটা भी জানি জানি পিয়া হচ্ছে ସବୁ ତ ଜାଣି କରି କଲି ଯେ সেতি লাগি গমাই আহারে ভাল মানে ভাল ভাল জিনিসটা খাবার কথা মন্দ নাহি ভাল জিনিস কাটা সিও অঙ্গুর কদলি ভাত ডালি তরকারি আরে পুরি সিঙ্গারা পুরি সিংড়া এটা আমরা খাবারটা সখা কম খাইব এটা তেলিয়া জিনিস তেলিয়া তো এটা আরে হলা জিলেবি গজা ফিয়া হয় তো খাইবার দিলে তো খাইব গো আর উচলো চক্কা করি নাই গো এটা হলা কেবল ভাগবত আচ্ছা এই শ্রীমদ ভাগবত বেলা যে মদ এবে আউ গোটে ভাগবত তে শ্রীমদ ভাগবত আচ্ছা যদি শ্রীমদ মদ ହେଲା মদ কিଏ কিଏ ପିଇଥିଲେ ভাগবত কু মানে মদ সহিত তুলনা কলে বরণ্য কবি কি জগন্নাথ দাস ହଁ ତ କାଇଁ ବାଜି କାଇଁ কি কি মদ পিইଥିଲେ আউ কানা হইଥିଲେ জানিছ କାଇଁ ହେଇଥିଲା বুঝা ভাগবত ভাষা বুঝা ভাগবত ভাষা পঢ়িলে খণ্ডিব দুঃখ দশা মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে প্রিয় প্রিয়
নষ্ট নাই করবা তুমি ভগবান কহিলে মদ খাবাটা খারাপ জিনিস নাই আচ্ছা আচ্ছা আচ্ছা। কিন্তু সেটা হলা ভাগবত মদকে পিয়া বলি কହୁছ ভাগবত মত কে পিথিলে কিଏ ପିଇଥିଲେ କାଣା ହେଇଥିଲେ ଜାଣିଛ କାଣା ହେଇଥିଲେ ଛାକେ ପିଇଥିଲେ କାଶୀ ଛାକେ ପିଇ ଗଲେ নদী আসি মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে ছাকে পিলে নারদ ঋষি মূঢ় মনরে হইকি রাধা মাই বাবু ধান ছাকে পিথিলে কাশী কাশী অর্থ কাশী অর্থ দেবঙ্গর দেব মহাদেব দিনে পিথিলে মহাদেব বি ভাগবত পান মহাদেব দিনে মাতৃহରଣ କରିଥିଲେ গো হত্যা দোষ লাগিଥିଲା ব্রহ্ম হত্যা দোষ লাগিଥିଲା প্রভু ସେହି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମଦକୁ ପାନ କରି କରି ସେମାନେ ଏହି ପାପରୁ ପୁଣ୍ୟ ପାଇଥିଲେ ଆଉ ଦିନେ କିଏ ପିଇଥିଲେ ନଦୀ ଆସସି ସଚୀ ମାତାଙ୍କର 5ଟି ପୁତ୍ର କିଏ କିଏ ଗୌରାଙ୍ଗ ନିମାଇ ଚରଣ ସାର୍ଥକ୍ୟ ଏବଂ ନିତାଇ ଏହିପରି ଭାବରେ 5 ଗୋଟି ଶିଶୁ କାଣା କରିଥିଲେ କାଣା କଲେ 1850 ମସିହାରେ ମହାମନ୍ତ୍ର ଜପି କରି ଭବସାଗର ତରି ଯାଇଥିଲେ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ ହରେ ସେ ମନେ ବି ଭାଗବତ ପାନ କରିଥିଲେ ପାଳନ କରିଥିଲେ କମେ ଆଉ ଦିନେ କିଏ ପିଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ଯେ କି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଏବଂ ପାତାଳ ଯାହାଙ୍କୁ ଯେନ୍ ଜାଗାକେ ଯିବାଟା ବି ମନା ନାହିଁ ଗୋଚର ନାହିଁ ଗୋଚର ନାହିଁ ହଁ ସିଏ ହେଲେ କି ନାରଦ ମହର୍ଷି କିଏ ମାନେ ତ ତିନପୁର କେ ଭର୍ମ ବାଲ ମନ ଜାନରେ ବସିଣ ସେଥିରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପଦରେ କହିଲେ ସଖା ନାରଦ କେନ୍ତା ଭାବରେ ମଦ ପିଇଥିଲେ କେନ୍ତା ଭାବରେ ଶ୍ରବଣ ନିମନ୍ତେ ଆଉ ଗୋଟେ ଗ୍ରାମରେ କେନ୍ତା ଭାବରେ ନାରାୟଣ ନରୋତ୍ତମ নারায়ণ হরে জয় জয় দেব হরে জয় জগদীশ হরে নারায়ণ নরোত্তম নারায়ণ হরে জয় জগদীশ হরে জয় জয় দেব হরে জয় জয় দেব হরে জয় জয় দেব হরে মাই গো নার মহর্ষি ଏହି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମଦକୁ ପାନ କରି କାଣା କରିଥିଲେ କାଣା କରିଥିଲେ ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ରହିଯାଇଥିଲେ କି ନାରଦ ମହର୍ଷି ଗୋଟେ କଥା କହିସନ୍ ଯେ ଗୋପୀ ହଁ ଗো ଭାଇ ମଦ ପିଏ ମହାଜ୍ଞାନୀ আর ওনলি দেশ বাচ্চা খাজানি হেটা মোর লেখা হেটা শ্রীমদ ভাগবত মদ নাই সে সখা সেটা হেলা কলি যুগর সুরা কহিলে মদ পি মই তোকে গলি ন আর নেই ছাড়ুছে মোর নিসারে কোনিয়া এ বাবু করে কেন ভাটিটা সখা যেতেবেলে ক্ষীর সমুদ্র মন্থন কালরে দানব মানে মধ্যে সহযোগ করেছিলে কেবল গোটিয়ে জিনিস দানব মানে পাইছিলে তাহা হেলা সুরা হ্যাঁ মদ যে মদ পান করে সে অসুর প্রকৃতি হয়ে মদ মাংস যুবা স্ত্রী পুরুষঙ্কটে বৈরি যদি মদ যে পান কলা গো মাই কানা হেসি জানিছ যে পিব মদকু জানি ন পারিব ভেদা ভেদকু মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে প্রিয় প্রিয় ভাগবতকু মূঢ় মনরে ଆଉ ଯିଏ ଯଦି କଲିଯୁଗର ମଦ ପିଏ ଗୋ ମାଇ হা হা
तो सेई मद पीवा लोक भेदा भेद आउ किछि नहीं जाने माँ बापा भाई कक्का मामू किछि नहीं जाने उठाला हाथ बोले डायरेक्ट के छिलो चोचराती सोईथिले बे सेटा डमलक गदी पर दिन हमर सुकुरु माझी केन सुकुरु माझी काना कले दुआजर नै गने जे गोमा कोने कुकुर को आधा केजी बारी भगिथि ए लोग मुरसुना कला এটা মদর মহিমা मदर मदर মদ निशाने পিয় কিন্তু শ্রীমদ ভাগবত পিয় যে ই কলিযুগ ভব সাগর আমি পারি जानता करबे মদ যেন্তা গোটে নিশা ই ভাগবত গোটে বেশ ঠিক সেন্তা নিশা सत्य लगी जगन्नाथ दास भागवत गोटे पद कहले सखा तत्व बुझिले टूटे भ्रांति भव सागर तरी जानती परम शास्त्र भागवत अभ्यास करुथिब नित्य उद्धव मने रखिथिबु मुमले मते तू पाइबु लीला विद्युते कळे बर देव मानवे अगचर प्राणीर भल मंद बाणी মন্দ বাণী কি মন্দ বাণী मरण काले ताहा जानी তাহা জানি হো তাহা জানি तू जेबे को भावे भाबू ভাবে ভাবো কি ভাবে ভাবো भव सागर तरी जीवू আহা করি জীব কি করি জীব सखा एटा हला भागवत तत्व जेनटा की परम शास्त्र भागवत अभ्यास करुथिबो नित्य जेन माने को माई पढ़िनी जानले मध्य केवल कन्नरे सुनि देले गुटे हला श्रोता गुटे हला वक्ता वक्ता कहा के कहै आसी जे पुराण पढ़से आउ श्रोता कहा को कहै आसी जे श्रवण करसे শুনবার লোক माई गो শুনি করি মধ্যে আমি মুক্তি इटा हला भागवत श्रीमद् भागवत कथा जे सखा माई घर नहीं जानी करे हमके गुटे पतराली बाबू जणे को लागि जदी पत्थरटे फिगो जणे को लागि ढेल गुटे अछि ताले माई घर के कथाटे पतरामा केनता कथाटे पतरामा हेबनु साबल हेबा माई घर तो जेनटा की द्वापर जुगरे भागवत सुनिथिले परखित से द्वापर जुगर कथा पदरे छन आमे टिके चढ़ी मा 2-5 ऊपर गे চড়ি যাব चढ़ी এ ଆମ ଘରେ ସିଡି ନାହିଁ ନା ଗୋପିଲା द्वापर जुगनु आउ गुटे सीढ़ी ऊपर सीढ़ी हला त्रेतया ତ୍ରିତୟାନୁ ଉପର त्रेतयानु आउ गुटे सीढ़ी हला सत्य जुग सत्य जुगर कथाटे पतरा ए सत्य जगर कथा पलरा तू काय करबु रे का करबु रे कोयमी गाड़ी लागला ना बोलू छोर को छोर बाबू बाबू ने से ननी तर लियो माई गो ताहेले सुनो गो धन आगो श्री कृष्ण बइले आलोकेश्वरी समुद्र मंथन तु अवतरी ଆହା लक्ष्मी नाम गोटी थिला से काले आगो 33 कोटी देवता जे थिले गो धन शिव ब्रह्मांकु निंदिलु आगो केउ पुष्पमाला धरी राजबला केउ पुष्पमाला गो माई धरी राजवाला इ विष्णु को वरण कल सुंदरी गो वैकुंठपुरे आसिलु माई गो जेते बेला तुमे श्री सत्य जुगरे जन्म हेलो तो माई गो जन्म हेला मात्र के 33 कोटी देवतांकु निंदा करी करी केवल देवदेव महादेव ब्रह्मांकु मध्य सब कुस्तंकु बाखिनी देथिलो केवल जणे को बियाह हेलो काहाकु निदा विष्णु माई गो तो जेते बेले विष्णु को बियाह हेलो गो धन एंता केउ पुष्पर माला थिला टगर फूल से थिला गेंडू फूल से थिला मंदार फूल से थिला केउ पुष्पर माला थिला जे कहबो आउ गोटे कथा पतरा मास आगो के लक्ष्मी विष्णु को बाहा कले केते जण तो ही बराती गले किए वेद पाठ कले गमाई केउ भुजी बांटी थिले गो सही गो किए कन्यादान कले आउ किए सला विधा माइले बाबू सखा जेते बेला विष्णु और लक्ष्मी को विवाह करा गला
तो माई गो सेने वेद पाठ पढ़ी थिले कि विष्णु लक्ष्मी को जेते बेले विवाह करा हला केते जण बराती आइथिले कहब बराती तो आइले सखा सेनो केन वाद्य बाजी थिला माँ मेलोडी से आनलो बुआ मेलोडी से आनलो क्या मेलोडी बाजुतिला हाटा कहब भोजी कलो बेले मटन कलो किनी तेल कलो किनी पनीर মই গুড়গুড়ি আই খায় की देवी माई गो आउ तमर बापा किए थिले जे कन्यादान करिथिले तमर भाई किए थिले जे विष्णु को सला विधा मारिथिले ई पिला तो उचले आनु छन कुछ नहीं যৌতুক जेते बेले भुजी शेष हो गला भुजी रे काना बांटी कर खेदले से कथा भी कहबो भोजीर ভিতরে পাই आगो किए विष्णु लक्ष्मी को बाहा कले केते जण तो ही बराती गले किए वेद पाठ कले गमाई केउ भुजी बांटी थिले गो सही किए कन्यादान कले किए सला विधा माइले विविश्वर बोले बुझाओ चंचले विविश्वर बोले गो मैं बुझाओ चंचले ई लक्ष्मी देई थिले पड़ी के लक्ष्मी देई थिले पड़ी लक्ष्मी देई थिले पड़ी केउ पड़ी कह कहरा से सरी कह कहरा से सरी चांद गोरी হয় কি রাধা মাই তুমি শ্রী সত্যযুগে যেতবে লক্ষ্মী অবতারে থিল বিষ্ণু লক্ষ্মীঙ্কর বিবাহ চরিত্র সুন্দর ভাবে পরিবেশন কর মা মানে বাপা মানে শুনি করে এই ভব সাগর তরি যাবি मोर विवाह कथा को আর লাস্ট के सबकन लास्ट के তোর ননির আর মোর বিয়ার কথা হেমো না গো কি রসি গাছ बर ननि देहे এদি লাগি তো মকে ছিনা ছি থানা বাড়ি লাগছে গো বলে তোর ননি के छिरे मके पने जुए तापला बाड़ी लागছে ननि के नेबर तुम घरे बसे देते बता नहीं बोले एबे ग्यास सरी गले केते दिन नेमी हिटर ती जनता भात साखान तो ननी आगो कृष्णकर कथा शुणिरम भृष भानु कुमारी समुद्र मंथन जन्मे लक्ष्मी रूप को धरी आगो समुद्र मंथन जन्मे लक्ष्मी रूप को धरी যেতেবেলে দেব এবং দানব মিশি সমুদ্র মন্থন কলে সেই সমুদ্র মন্থন তো কেতে প্রকার দ্রব্য বাহারিলা পঞ্চজন্য শঙ্খ ঐরাবত হস্তি পারিজাতক পুষ্প উচ্ছেশ্র বা অশ্ব মা লক্ষ্মী লক্ষ্মীঙ্কর ভাই লক্ষ্মীঙ্কর ভৌণী सब মই पिला जन्म हैला লক্ষ্মীঙ্কর ভৌণী হেলে অলক্ষ্মী লক্ষ্মীঙ্কর ভাই হেলে শশী তো যেতেবেলে মা লক্ষ্মী জন্ম হেলে লক্ষ্মী কেউ পুষ্প মানে কেউ পুষ্পর মালা দি করে বিবাহ হইতিল আগ পদ্ম পুষ্পমালা ধরিণ তুমকু বরিতিলি যুগে যুগে ভাব রহিছি প্রভু হে বনমালী माला धरी कर तुमको विवाह करी ओ पद्म पुष्प माला धरिथिल हाँ हाँ हाँ
তো কেতে জন বরাতি যাইছিলে কিয়ে বেদ পাঠ পড়িছিলে আগতে ৩০ কোটি দেবতা বরাতি হইতিরে বরাতি হইতিলে আগ বিভা করি ব্রহ্মা বকু বেদ পাঠ সে কলে ସ୍ୱର୍ଗରେ 33 କୋଟି ଦେବତା ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପକ୍ଷରୁ ବରାତି ହେଇକରି ଆସିଥିଲେ କନ୍ୟାଦାନ କିଏ କରିଥିଲେ ମୋର ବାପା କିଏ ଥିଲେ ଜାଣିଛ ଆଗ କନ୍ୟାଦାନ କଲେ ବରୁଣ ଦେବତାଙ୍କର ହିତେ ଦେବତାଙ୍କର ହିତେ ଆଗ ଅମୃତ ବାଣ୍ଟିଣ ବାବୁ ଗୋ ଖାଇଥିଲେ ସମସ୍ତେ କନ୍ୟାଦାନ କରିଥିଲେ ମୋର ବାପା ବରୁଣ ଆଉ ସଲା ବିଦା କିଏ ମାରିଥିଲେ ଆଉ କାହାର ବାଦ୍ୟ ବାଜିଥିଲେ ସିନା କଲିଯୁଗରେ ମେଲୋଡି ମାନେ ହେଲା ଯେ ସମସ୍ତେ ବିଭାଗରେ ତ ବଜାଇଥିଲେ କିଏ ବାଦ୍ୟ ବାଜିଥିଲା ଆଗ ନାରଦଙ୍କ ବୀଣା ବାଜିଣ ବିବାହ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ ଶଶୀ ଗୋ ସଲା ବିଦା ମାଇଲା ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ଯେତେବେଳେ ଶୁଭ କାମ ହେବା ନାରଦଙ୍କର ବୀଣା ବାଦ୍ୟରେ ଶୁଭ କାମଟା ଆରମ୍ଭ ଆଉ ସଲା ବିଦା କିଏ ମାରିଥିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ ହେଲେ ଶଶୀ ଶଶୀ ବୋଇଲେ କି ସେ ଜହ୍ନ ଓ ସମସ୍ତେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ମା କହିସନ୍ତି ମାଙ୍କ ଭାଇ କେ କାଇଁ ବୋଲବେ ମାଙ୍କର ଭାଇ ମାମୁ କକା ତମର ଥୋତ ନା ତମର ମାର ଭାଇ କେ କକା कहस ମାମୁ कहसन ଅଙ୍କଲ ବଲସ ସମସ୍ତେ ମା कहसन ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ବୋଲି କରି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ କେ ସମସ୍ତେ ମାମୁ कहसन ଜହ୍ନ ତ ମାଙ୍କର ନାମ ହେଲା ଆଗ ଶଶୀ। ମାଇ ଓ ଇଆଡେ ଶୁଣ ଆଚ୍ଛା ତମର ଭାଇ ହେଲେ ଶଶୀ ବୋଲେ ଜହ୍ନ ଜହ୍ନ ଜହ୍ନରେ ଦାଗ ଗୋଟେ କାঁতে লাগি লাগিছে কিন্দা জন্ম মানে কলিয়া কোনে দেখি দিছি যে লোক আস যে উপরে কেহনু ঠেকুয়া আছে জনর ভিতরে ঠেকুয়া থিরে ঢেকি नहीं देता ना ठीक আছে হেটা বি যে কই দেমা বলে জন্য কে আর কে বলছ জানছ क्या बस शशांक শশী বেল বলছ शशांक জন্য বেল বলছ ফের শশাঙ্ক বলি করে কে যে না দিলে সে মন আগ অমৃত খাইন বাবু গো বিবাহ সম্পূর্ণ হেলা বিবাহ সম্পূর্ণ হেলা ইটা হরি বংশ হরি রসর বিভীষণ লেখিলা ধীরে ধীরে মেলো জর বাবু সখী যদি হিমা শুনি রাধিকা হইলে মৌন মদন আরতে নন্দ নন্দন রাগে কমাটকু মাইলে লাতে ফিটিলা অর্গলা খঞ্জা সহিতে যে শ্যাম ভিতর গলে উঠরাই বলি বেনি বুঝ তুলি নারায়ণ নারায়ণ যাই পলঙ্ক পরে বসিলে নারায়ণ
ভাগ্য থিব রাধা কৃষ্ণঙ্কর বিবাহে যোগদান দেব বলন দে কবার বর্তমান কেহি বি ভাবন্তু ନାହିଁ বর্তমান রাধা কৃষ্ণঙ্কর বিবাহ হবা ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖ ରାଧା କୃଷ୍ଣ ଛୁଆ ବେଲେ ବିବାହ କରିଥିଲେ ଜୁଆନ ବେଲେ ସେ ବିବାହ ନାଇଁ କରି ଏଇଟା ସମସ୍ତଙ୍କର ମନୋରଞ୍ଜନ ଏଣ୍ଟରଟେନମେଣ୍ଟ ଲାଗି ରାଧା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚଉଲ ଟିକିବେ ଆଉ ଆପଣ ମାନେ ଖରାପ ନାଇଁ ଭାବ কর্ম আজ মনে পাইস মনে তো গোটে গোটে গিলাস পিমু দেখি আস এটা বৈরাগী হোটেল জেরা করা মনে হচ্ছে